देखो, रंगोली बनात हन एकर हमन ह, पूरा बने के बाद दिखाबो। ठंडा लगत हे। और रंगोली अच्छा लगी तो जरूर लाइक करो संगवारी। ये संगवारी हो, एदे देखो। संगी हो, आज हमर घर धान मिंजाई होवत हेवे। खेत में धान कटाई के बाद जो है खरही गांज के रखे रहेन धान ला, और आज जो है मिंजाई करत हन थ्रेसर में। पहिली जो है कोठार बियारा बना के ट्रैक्टर गाड़ा बइला में करन संगवारी हो, लेकिन अब आधुनिक युग आगे हे, त मशीने में करत हे, त हमू मन आज थ्रेसर में धान मिंजाई करत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दुलौरिन बेटी, आप मन ला प्रणाम करत हूँ, जोहार करत हूँ और अपन यूट्यूब चैनल दुलौरिन बेटी सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, आज मैं शाम को ब्लॉग स्टार्ट करत हूँ और आज हरे बुधवार और काली हरे गुरुवार। त अभी जो है गुरुवार, अगहन बृहस्पतिवार के जो है तैयारी चलत है साफ सफाई के। तो चलो आप मन कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। और शाम के बेरा होगे संगवारी हो, त मम्मी ह अभी पूजा आरती करत हेबे माता के। और अगहन महीना भर पूरा सुबह और शाम जो है माँ लक्ष्मी के सेवा करे ला लगथे, पूजा भोग लगाथे रोज के और पूजा आरती करथे। तो मम्मी अभी करत हेबे, चलो आप मन ला दिखात हूँ। और हाँ, आज हमर यहाँ मिंजाई करिस हेबे धान के, तो धान भी लानत हे अभी पापा जी मन ह, चाचा भाई मन ह। तो चलो आप मन ला दिखात हूँ और ब्लॉग में कंटिन्यू आप मन बने रहो। धान मिंजाई के बाद अभी धान ला घर लावत हे संगवारी हो, और शाम हो चुके हेवे। तो खेत से जो है गाड़ी म लइस हेवे धान ला, त अभी अंदर में भितरावत हेवे, काबर के अभी मंडी ले जाए बर टाइम हेवे। त तो चलो आप मन कंटिन्यू बने रहो। आगे संगवारी हो, एदे देखो, एदे अभी अतना कन बस आ हेबे, काबर कि अभी अउ मिंजे के बचे हेबे। 63 कट्टा के हिसाब। घर के दुवारी ला, मतलब घर के बाहर सामने ला जो है माँ ह गोबर में अभी लिपाई करत हेवे संगवारी हो, काबर कि जल्दी सूखही त मैं ह एकरा रंगोली अउ अल्पोना बनाहूँ त, तो सबसे पहिली गोबर में लिपाई करत हे। माँ ह आरती करे के बाद जो है चालीसा करत हेवे संगवारी हो, काबर कि अगहन महीना भर सुबह शाम माता के सेवा करे ल लगथे, आरती चालीसा अउ भोग लगाए ला पड़थे, त अभी शाम के समय आरती होगे। और एती बर मैं ह कल के तैयारी करत हूँ साफ सफाई, तो झाड़ू पोछा कर लेथों जल्दी से, काबर कि पूरा साफ सफाई करे के बाद म जो है अभी रंगोली भी बनाना है, पूजा के तैयारी भी करना है। और अगहन बृहस्पति जो है साफ सफाई के ही तिहार हरे संगवारी हो, और बहुत ही अच्छा लगथे अगहन बृहस्पतिवार में। संगी हो, हमन खाना खा डले हवन और रात होगे, ठंडी भी लगत हे, मैं जात हूँ दे रंगोली बनाए बर। रंगोली बनाए के बाद बनाहूँ अल्पोना। ये हो एकरा स्वास्तिक वाला मैं ह रंगोली बना डले हूँ दे, और बहुत ज़्यादा ठंडी लगत हे, रात होगे हे, सब घर सो गे हे। रंगोली बन गे संगवारी हो। चलो आप मन ला दिखात हूँ कि अउ कौन कौन बनात हे मोर सन में रंगोली। त देखव ए दे माँ ह, अउ ये हरे विद्या। देख विद्या, बाकी दिन ही बनात रिस रंगोली, अउ आज मोर हेल्प करत हेवे। तो चलो पूरा बनही, फिर आप मन ला दिखाहूँ मैं ह। तो रंगोली बनात हन एकरा हमन ह, पूरा बने के बाद दिखाबो। ठंडा लगत हे, रात होगे त। चल बोल कुछु। ओ संगी हो, ए मन ह दुनों कोई नतनीन अउ दादी दुनों कोई बनात हे, माँ अउ विद्या ह। कइसे लगत हे बताहू आप मन ह? हाँ? ओमे लाल ला डाल दे। नानचुक लइका बनात हे अतका ठंड में, एकर लिए आप मन जरूर लाइक करहू। लाइक करू संगवारी हो। मोर रंगोली अच्छा लगी तो जरूर लाइक करू संगवारी हो। देखो, लइका ह तको कहाथे, आप मन जरूर लाइक कर दू ओकर रंगोली ला। अउ कइसे लगत हे बताहू। रंगोली फाइनली बन गे दे, अब बनाबो अल्पोना। एकन मम्मी बइठे हावे, ठंडा लगत हे कहिके, अउ विद्या ह बनातेच हे। तो चलो अब अल्पोना बनाथन। ए हरे मेन गेट, एकन ले अल्पोना बनाए के चालू करत हूँ। फिक्का हो गे का हे? ये ठीक से समझ नहीं आथे, सूखे के बाद अच्छा दिखही। लक्ष्मी पाँव बनत हे कना। घर के पूरा रंगोली बन गे संगवारी हो, और अल्पोना मैं अभी बनाए के चालू कर डले हूँ। एकन पाँव बन गे और आधा लेग गे हूँ बनावत। देखो सब घर सो गे अंधेर। तुलसी चौरा कन अल्पोना बन गे संगवारी हो, एदे अभी बना हे वो। और चलो जल्दी जल्दी बना लेथन, काबर कि बहुत रात हो गे और बहुत लंबा भी बनाना है अभी। मैं एदे अभी सीढ़ी तक पहुँचे हूँ। अब एती बर अंधेला हे संगवारी हो, त नइ दिखे, तो चलो आप मन ला अब सुबह दिखाहूँ मैं ह अच्छा से। माता के आसन तक पूरा अल्पोना बन चुके हे संगवारी हो। एदे अच्छा से अभी नइ दिखत हे, गीला हे तो। और अभी टाइम हो चुके हे रात के 11 बज के 12 मिनट। और मम्मी ह पूरा तैयारी कर डले हे सुबह के पूजा करे के। यहाँ पे देखो थाली में पूरा सब सामान ला इकट्ठा करके रख डले हे। बृहस्पतिवार के बहुत अकन नियम रहिथे संगवारी हो, तो बृहस्पतिवार को जो है साबुन वगैरह यूज़ नहीं करना रहे, तेल वगैरह। त अभी मम्मी जो है तैयार होत हे, मतलब नेल पॉलिश आलता वगैरह लगात हे। यो आज के जो काम है वो पूरा हो गई, साफ सफाई, रंगोली, अल्पोना वगैरह पूरा बन चुके हैं। और अभी रात के 11:15 हो चुके हेबे, तो पूरा सुबह के तैयारी भी हो गई है पूजा के, जैसे कि आप मन ओती देखत हेबो। तो चलो अब सोथन संगवारी हो, बाकी के आप मन ला आगे हमन कैसे कैसे पूजा पाठ करथन गुरुवार में, अगहन बृहस्पतिवार में, वो आप मन ला सुबह देखे ला मिलही। तो चलो अब सुबह मिलथन आप मन से।